संगवारी हो, अंग्रेजी छत्तीसगढ़ी में के अंक में आप मन के स्वागत हे। अंग्रेजी सीखे के हमर ये जो रास्ता हे, ओमा आओ आगे बढ़न। आज के हमन ह चुने हन, आज हमन चुने हन विज्ञान यानी कि साइंस के शब्दावली और ओकर शब्द में कुछ हमन ह जानकारी आज प्राप्त करबो। साइंस से जुड़े हुए, साइंस में आथे ज्योग्राफी, जियोग्राफी, जियो और ग्राफी। एमा दो ठो शब्द हे, जियो और ग्राफी, जेला भूगोल कथे। हमन ह हिंदी में एला भूगोल कथन। भू और गोल, भू और गोल, भूमि गोल हेबे। जियो के अर्थ होथे भू या जियोलॉजी, जैसे आप मन सुने हो, यानी कि जियो एक रूट शब्द है, यानी कि एक माता शब्द है, या समझ सकथो, जेकर से बहुत सारे शब्द और बनाए जाथे। जियोलॉजी, जियोग्राफी, जियो ऑर्बिटरी, जियो सैटेलाइट, जियोथर्मल और अलग-अलग शब्द बन सकथे जियो से। और ग्राफी तो, ग्राफी यानी कि नापना, एक तरह से नापना, जैसे कि और का शब्द बना सकथन एमा, कैलीग्राफी। कैलीग्राफी यानी कि होथे हैंडराइटिंग के, यानी कि लिखे के कला। ठीक है, तो आज के हमर ये हेबे, आज के हमन चुने हन जियोग्राफी ला, और जियोग्राफी से जुड़े हुए शब्द मन ला हमन ह आज जानबो। तो आओ आगे बढ़न। आज के हमर पहला शब्द है यूनिवर्स। यूनिवर्स, यूनिवर्स के मतलब होथे संगवारी हो ब्रह्मांड। ब्रह्मांड यानी कि जतना भी हे, जतना भी तारामंडल हे, स्टार्स, स्टार्स मतलब तारा होथे, और जतना भी हे ये पूरा जे जीव जंतु या जतना भी, वो पूरा यूनिवर्स में आथे, यानी कि ब्रह्मांड होथे। ब्रह्मांड के बाद आथे स्पेस। स्पेस के अर्थ होथे अंतरिक्ष, यानी कि जो भी धरती के बाहर हे, जैसे कि ये एक झन स्पेस साइंटिस्ट हे, जे एला बोलथे एस्ट्रोनॉट, यानी कि अंतरिक्ष यात्री, एहा स्पेस में हेबे। तीसरा शब्द हे सोलर सिस्टम। सोलर सिस्टम, सोलर और सिस्टम। सोलर शब्द आहे सूर्य से, और सोलर सिस्टम के मतलब होथे सौर मंडल, जो हमर सौर मंडल हे, जेमा हमन ह पहली नौ ग्रह गिनत रहेन, अब आठ ग्रह गिनथन, ओला सोलर सिस्टम बोलथे, यानी कि सौर मंडल। आप मन ह वो गाना सुने हो, सौर मंडल में टिमटिम करते तारे अनेक हैं। अगला शब्द आथे, एकर से छोटे आथे। देखो, मैं हा एकर वाइज बतावत हूँ। यूनिवर्स हे, यूनिवर्स के अंदर स्पेस हे, स्पेस के अंदर सोलर सिस्टम हे, सोलर सिस्टम के अंदर वर्ल्ड हे, वर्ल्ड, वर्ल्ड या ओला हमन ह दुनिया बोलथन, हमर दुनिया। और ओकर अंदर हमर आथे अर्थ। वर्ल्ड अउ अर्थ ला कभी-कभी एक ही मान सकथन हमन ह। वर्ल्ड पूरा दुनिया या यूनिवर्स की तरह हो जाथे वर्ल्ड ह। यहाँ पे अगला शब्द है अर्थ। अर्थ यानी कि हमन पृथ्वी ला हमन ह अर्थ कथन अंग्रेजी में। एक बार फिर से देखन, यूनिवर्स, यूनिवर्स यानी कि ब्रह्मांड, स्पेस, स्पेस यानी कि अंतरिक्ष, स्पेस यात्री, स्पेस, और अगला शब्द रहिसे सोलर सिस्टम यानी कि सौर मंडल, और अगला शब्द है वर्ल्ड, वर्ल्ड यानी कि दुनिया, जैसे कि वर्ल्ड कप, विश्व कप कथन जेला हमन ह, वर्ल्ड ला ही विश्व भी बोले जाथे। अर्थ यानी कि पृथ्वी। एकर बाद आथे कॉन्टिनेंट। कॉन्टिनेंट मतलब होथे महाद्वीप, जैसे कि हमर ये चित्र में देखत हे, सात महाद्वीप होथे, अउ हमर महाद्वीप हे कौन से हमर महाद्वीप? आप मन ह कमेंट में लिख सकथो हमर महाद्वीप के नाम। और महाद्वीप के बाद आथे कंट्री, कंट्री यानी कि देश। हर एक महाद्वीप में बहुत सारा देश हो सकथे। कंट्री, देश, और देश के अंदर होथे स्टेट यानी कि राज्य, राज्य के अंदर होथे सिटी, सिटी के मतलब होथे शहर, सिटी के मतलब होथे शहर। और शहर के साथ साथ वो स्टेट में या राज्य में विलेज भी हो सकथे, यानी कि गांव भी हो सकथे, गांव और शहर हो सकथे। और गांव और शहर में रहिथे स्ट्रीट, स्ट्रीट यानी कि होथे गली। जैसे हमन कथन गली नंबर 5, गली नंबर 1 या बाजार वाला गली, तो वैसे ही स्ट्रीट होथे। फिर से देखन, कॉन्टिनेंट, कॉन्टिनेंट मतलब होथे महाद्वीप। आप मन ला बताना है कि हमन कौन से महाद्वीप में रथन। ओकर बाद आथे कंट्री, जैसे कि हमर कंट्री के नेम में हमन लिखथन, देश के नाम में हमन लिखथन भारत, इंडिया। और राज्य यानी कि स्टेट, हमर स्टेट में आथे छत्तीसगढ़। ओकर बाद सिटी, आप मन के जो भी सिटी है यानी कि शहर, अगर आप मन ह शहर में रथो तो सिटी लिखथन हमन ह, अगर गांव में रथो तो विलेज लिखथन। और ओकर बाद कौन से गली है ओला लिखथन हमन ह, स्ट्रीट। ये तो रहिस हे आज के हमर ज्योग्राफी के अंक में, जेमा हमन जाने हन कि कैसे हमन ह स्पेस से, स्पेस यूनिवर्स से हमन ह कहाँ तक गे हन, स्ट्रीट तक। उम्मीद करथौं ये अंक में आप मन ह बहुत सारा नया नया शब्द सीखे होहू। ऐसे ही अउ बहुत सारे शब्द मन के लिए हमर साथ जुड़े रहो। आज के लिए बस देवो आप मन विदा। अंग्रेजी छत्तीसगढ़ी में आप मन के हमेशा स्वागत रही। अउ एक ठो गुजारिश है कि अगर आप मन ह ये चीज ला अच्छा समझत हो तो एला ओकर मन तक भी पहुँचाओ, जेमन ला एकर बहुत जरूरत है। हमर छत्तीसगढ़ी जो लइका मन है, ओमन ह इही चीज मन में बहुत कमजोर हो जथे। एकरे सेती ओमन ला अंग्रेजी ह बहुत कठिन लगथे। इही विचार ला सोच के मैं ह ये कार्य ला करत हौं अउ अंग्रेजी ला छत्तीसगढ़ी में मैं ह बतावत हौं। तो देवो मोला आज विदा, आप मन के धन्यवाद।